और ना तन बस में ना, यो मन बस में ना, बस में रही या जुबान, ओ बिगड़गी ऋषियों की संतान। और ना तन बस में ना, मन बस में ना, बस में रही रै जुबान, बिगड़गी ऋषियों की संतान, बिगड़गी ऋषियों की संतान। सज्जनों, थोड़ा सादो करियो जी माइक ने। ना तन बस में, ना मन बस में, ना बस में रही या जुबान, बिगड़गी ऋषियों की संतान। सज्जनों, वास्तव में बिगड़गी। न्यू कह करें कि भारत देश में जितनी भी है जनसंख्या ना, ऋषि मुनियां की संतान है। अर बिगड़गी कहीं आजकल, चाहे देख लो हालत आ रहा है। भली बात कोई गावण ने खड़े हो जाए, और जे कोई लाल सूट में, पीले सूट में खड़ी हो जाओ, पाछा फूल सा खिलण लाग जाए, लाडू सा फूटण लाग जाए। आजकल चाहे 5 साल के छोरे ने न्यू बूझ ले, हारे कह को है, मुड़ो मैं पड़े को, तन्ने के लेना, चाहे कह कोई हो। माँ बाप को नाम भी कोनी बताऊं। आजकल ये संतान हमारे भारत देश की सज्जनों, क्यों? ये गोरे विदेशी चले गए, आज घर घर में काले अंग्रेज। गोरे विदेशी चले गए, आज घर घर में काले अंग्रेज। संस्कृत और राष्ट्रभाषा हिंदी से सब करें परहेज। संस्कृत और राष्ट्रभाषा हिंदी से सब करें परहेज। इंग्लिश मीडियम स्कूल के मां सब रहे बच्चों को भेज। इंग्लिश मीडियम स्कूल के मां सब रहे बच्चों को भेज। और माँ को मम्मी, पिता को डैडी, पत्नी को बोल रहे मिसेज। ओ माँ को मम्मी, पिता को डैडी, पत्नी को बोल रहे मिसेज। और कभी गुड मॉर्निंग, कभी गुड इवनिंग, करें गुड नाइट श्रीमान। बिगड़गी ऋषियों की संतान। ओ ना तन बस में ना, मन बस में ना, बस में रही रै जुबान, बिगड़गी ऋषियों की संतान। सज्जनों, घणो ज्ञान देने की जरूरत कोन्या, ज्ञान में सारा उलझ उलझ फिरे आजकल। सीधी सादी बात है कि गोरे विदेशी चले गए, आज घर घर में काले अंग्रेज। संस्कृत और राष्ट्रभाषा हिंदी से सब करें परहेज। इंग्लिश मीडियम स्कूल के मां सब रहे बच्चों को भेज। माँ को मम्मी, पिता को डैडी, पत्नी को बोल रहे मिसेज। कभी गुड मॉर्निंग, कभी गुड इवनिंग, करें गुड नाइट श्रीमान, बिगड़गी ऋषियों की संतान। ये बढ़ जाना, अंग्रेज तो चले गए, अंग्रेजी उरी छोड़ गया। क्यों? हर देश का मायने आप आपकी भाषा बोलें। चाइना में चल जाओ ना, चाइनी भाषा बोलें, इंग्लैंड में चल जाओ, इंग्लैंड वाला आपकी भाषा बोलें, लेकिन यो बढ़ जानो हिंदुस्तान हिंदी ने छोड़ के अंग्रेजी के गैल पड़ रही दिक्कत। जन अंग्रेजी नहीं बोलनी आओ ने, वो भाई धक्का अंग्रेजी बोलने की कोशिश करेगा। और देखो, ये मातृभाषा है हमारी हिंदी, के कबूतरों स्टार्ट हो और क्या ज्ञानी पे जाके खत्म हो जा, कितनी बढ़िया भाषा है। और ये अंग्रेजी है, PPL, ये एप्पल मानिस है, वो नाम तो घणो ही सुगंधदार सुथरो, लेकिन खत्म कड़ो है, Z for zebra मानी धारीदार गधा। और जो घणा पढ़िया लिखा है, इन्होंने को हाल देख लो सज्जनों आजकल। ये हाल ऐसे हो रहा हमारे समाज का। नंबर 2 में, कभी यहाँ थे दो हीटर भाई धृतराष्ट्र और युधिष्ठिर। कभी यहाँ थे दो हीटर भाई धृतराष्ट्र और युधिष्ठिर। आज मास्टर कहीं डॉक्टर, कहीं इंस्पेक्टर कंडक्टर। आज मास्टर कहीं डॉक्टर, कहीं इंस्पेक्टर कंडक्टर। और कहीं कलेक्टर, कहीं बैरिस्टर, कहीं ऑडिटर डायरेक्टर। कहीं कलेक्टर, कहीं बैरिस्टर, कहीं ऑडिटर डायरेक्टर। कई मिनिस्टर, हिस्ट्री शीटर, लूज कलेक्टर डिफॉल्टर। ओ कई मिनिस्टर, हिस्ट्री शीटर, लूज कलेक्टर डिफॉल्टर। और क्या? ये कहीं सिस्टर तो, ये कहीं मिस्टर टरी टरी ने खा लिए कान, बिगड़गी ऋषियों की संतान। ओ ना तन बस में ना, मन बस में ना, बस में रही रै जुबान, बिगड़गी ऋषियों की संतान। अपने भारत देश में काका दो हीटर होया करता, क्या तो धृतराष्ट्र के युधिष्ठिर, ये बढ़ जाना मटर टमाटर भी बाद में चले। कभी यहाँ थे दो हीटर धृतराष्ट्र युधिष्ठिर, आज मास्टर कहीं डॉक्टर, कहीं इंस्पेक्टर कंडक्टर, कहीं कलेक्टर, कहीं बैरिस्टर, कहीं ऑडिटर डायरेक्टर, कहीं मिनिस्टर, हिस्ट्री शीटर, लूज कलेक्टर डिफॉल्टर, कहीं सिस्टर तो कहीं मिस्टर, इन टर टर ने खा लिए कान, बिगड़ गी ऋषियों की संतान। और ज्यादा रोळो मास्टरां में हो रह्यो आजकल तो। क्यों गैल नै ये रुपया दे दे के, घूस दे दे के, सिफारिश कर करके लाग गया, जाण बिना का मास्टर गैल नै निकाले भी घणे था। एक की चौथी क्लास को छोरो बोल्यो, "गुरुजी, बीमारी में छोटी बिया होगी कि बड्डी बिया होगी?" मास्टर भी बोल्यो, "बेटा, छोटी बीमारी हो जणा छोटी बिया और बड्डी बीमारी हो जणा बड्डी बिया।" ये पढ़ाई लिखाई चाल गी आजकल सज्जनों। भली बातां का प्रचार रह्या कोनी, संस्कार हैं का होगा आजकल की। पहलड़ा बूढ़िया में जो संस्कार होया करता, वो आजकल आळा में तो बिल्कुल ही कोनी, 1% भी कोनी सज्जनों। ये हाल। नंबर 3 की बात, हमारे भारत देश में कैसे कैसे योद्धा हुए हैं, उनका भी जिक्र करते हैं। 1 मिनट का टाइम और है। जिनकी कूख से मिले दयानंद, गांधी, सुभाष चंद्र बोस। जिनकी कूख से मिले दयानंद, गांधी, सुभाष चंद्र बोस। भ्रूण हत्या हो रही गर्भ में, मारी जा कन्या निर्दोष। भ्रूण हत्या हो रही गर्भ में, मारी जा कन्या निर्दोष। समाज को और समाज को खा रही बुराई, पंचायती बैठे खामोश। समाज को खा रही बुराई, पंचायती बैठे खामोश। और मोड़ी बांध के चक्कर काटे, बहू मिले ना सौ सौ कोस। मोड़ी बांध के चक्कर काटे, बहू मिले ना सौ सौ कोस। हो रहे मर्द शेष, रंडवों का देश बन जागा हिंदुस्तान। बिगड़ गी ऋषियों की संतान। ना तन बस में ना, मन बस में ना, बस में रही रे जुबान, बिगड़ गई ऋषियों की संतान। जिनकी कूख से मिले दयानंद, गांधी, सुभाष चंद्र बोस, वो भी एक माँ का लाल था सज्जनों। बताते हैं कि जननी जने तो ऐसी जने के दाता के सूर, नहीं तो रह जा बांझड़ी, क्यों व्यर्था गवावे नूर। आज शहीदों की गाथा गाई जाती सज्जनों, जिनकी कूख से मिले दयानंद, गांधी, सुभाष चंद्र बोस। भ्रूण हत्या हो रही गर्भ में, मारी जा कन्या निर्दोष। समाज को खा रही बुराई, पंचायती बैठे खामोश। और मोड़ बांध के चक्कर काटे, बहू मिले ना सौ सौ कोस। रहे मर्द शेष, रंडवों का देश बन जाएगा हिंदुस्तान। रंडवां को देश क्यों बन जाएगा? क्योंकि छोरी आती कोन्या घर में, कोई छोरी जाम के राजी कोन्या, जे गलती हो जाए तो उन मरवा दी आजकल। बड़े दुख की बात है सज्जनों। अपणा झुंझुनू जिले में गैल नै सर्वे करवाए गयो, जणा 1000 छोरां का गैल 800 छोरी मिली। 200 छोरां तो गोरखनाथ जी का चेला बणे पड़े, कहेंगे बरात लेके बड़ेंगे, बताओ। छोरी आती कोन्या। जै घर में छोरी जाम जा जणा अड़ोसण पड़ोसण बुढ़लती का आगे जिक्र करे, हाय दपा, इबके थाली बहुड़ी के की टाबर टीकर हो गए, लुगाई बतलावो बहुत। जै छोरी जाम जा माथा में हाथ मारेगी, बोलते हैं, "बगाने की माँ, म्हारे तो इबका भी भाठो आ पड़्यो।" बताओ, छोरी जाम जा जद भाठो आ पड़्यो। न्यू कहंदे, "रंडारू, तू जामी जद कौन सो सोनो बरस्यो, मन्ने बता ले।" और जै जाम जा छोरो, ओहो हो, हे भगवान, रात के 12 बजे भी थाली लेके बूढ़ती चाहे सांस खड़े हो रहे, बड्डा ही बड़का में जगा दे। और पाछा जिक्र करते हंड के ले भी फूले की मामा, म्हारे तो राम कुंवारी के छह छोरियां पे सिर ढकाउण नै एक तूतड़ो दियो है। अण नै तूतड़ो बोले। आजकल पदाड़ी की भी कीमत है, तूतड़ा की कोई कीमत कोन्या, ट्रक का ट्रक भर लो, जगह जगह रुलता फिरे। मार लग, और खास करके काका अपणा चौधरियां का घणी आट लाग रही। छोरो पढ़ लिख के फौज पुलिस में लाग जा जणा तो छोरे को ब्याह पक्को नहीं, हांडो बैंड से कोई कोनी बूझे। म्हाला गाम में एक 48 साल को जाटां का सुभाष नाम, उनका घर का आगा के कोई बैंड बाजे, वालो बाप भीतर बोला, "रे सुभाष या ये बैंड कैं का बाजे हैं?" बोलो, "कैं का भला माँ बाप यूं का बाजे हैं?" बोलो, "कहीं?" बोलो, "फलाणे छोरे को ब्याह है जणा ऊंकी बनोरी लिकड़े जणा ऊंका बैंड बाजे।" बोलो, "आपणा रे?" "आपणा तो," बोलो, "शंखी बाजेंगे लास्ट में।" बोलो, तो सज्जनों, जो 200 छोरा बच रहे बिना पढ़्या लिख्या दारू पीता हांडा, उनका लास्ट में शंख बाजणा ही, थाने बताऊं, कोई कठई गलो नहीं उनको, थाने बता दी। देसी गऊ और देसी बहू बहुत कम मिलण लाग जाएंगे आगे आगे, थाने बताऊं। घर घर में देखो विलायती गा मिले, देसी गा को कोई प्रचलन ही नहीं है, थाने बताऊं। देसी गा का तो बाछा भी काम आया करता, और आजकल देसी बहू मिले कोनी। आजकल झारखंड, उत्तर पश्चिम बिहार में 50-50 हजार में ल्यावण लगा, का बाछा जामे जो देखियो देश को क्या हाल होगो सज्जनों, सींग मारता फिरेगा, थाने बताऊं। अंतिम लाइन मुझको कवि ने बताया कैसे, 1, 2, 3, 4। और वेदों के प्रचार बिना दुख भोग रहा आज सर्व जहान। वेदों के प्रचार बिना दुख भोग रहा आज सर्व जहान। अंधविश्वास के चक्कर में भाई हर व्यक्ति हो रहा परेशान। अंधविश्वास के चक्कर में भाई हर व्यक्ति हो रहा परेशान। और स्याणा सेवड़ा फिरे डॉक्टर, आंधी दुनिया भोतू ज्ञान। स्याणा सेवड़ा बणे डॉक्टर, आंधी दुनिया भोतू ज्ञान। रे कहीं भूतनी तंग करे, कहीं लांडा भूत करे घमसान। कहीं भूतनी तंग करे, कहीं लांडा भूत करे घमसान। कहीं भूतनी तंग करे, कहीं लांडा भूत करे घमसान। और कहे धर्मपाल ये धूर्त चंडाल सब बन जांगे लुकमान। बिगड़गी ऋषियों की संतान। ना तन बस में ना, मन बस में ना, बस में रही न जुबान। बिगड़गी ऋषियों की संतान। अंधविश्वास के चक्कर में हर व्यक्ति हो रहा परेशान। स्याणा सेवड़ा फिरे डॉक्टर, आंधी दुनिया भोतू ज्ञान। कहीं भूतनी तंग करे, कहीं लांडा भूत करे घमसान। सज्जनों, आजकल यो अंधविश्वास भी घणो फैल रह्यो है आजकल। क्यों? देवी देवता की, माँ बाप की पूजा कम करें, जो झूठा पाखंडी बाबा हांडै ना, उन्हें दुनिया मोदी पड़ पड़ पूजे। और ये जितना भी बाबा पाखंडी सारा जेल में पड़े हैं आजकल। अरे वो चाहे राम रहीम हो, चाहे वो आसाराम हो, चाहे वो रामपाल हो, अणकी पूजा सबसे ज्यादा, पीसो भी अण कन, अणकी चेली भी घणी पावे, चेला भी घणा पावे। और जो सही संत महात्मा है ना, उठे को 5 रुपये चढ़ावण कोन जा सज्जनों। एक बेली नीमड़ो छान घाल्या बैठ्यो, टिब्बा के ऊपर बोले, पूरब बांध द्यूं, पश्चिम बांध द्यूं, उत्तर बांध द्यूं, दक्षिण बांध द्यूं, हवा बांध द्यूं, पाणी बांध द्यूं। 5-10 एक चेला बैठा रहे के म्हारा कोई बुजुर्ग बैठा था, अंकल जी के नहीं, सरपंच जी के नहीं। बोले, बेटे का बाप, तेरी झोपड़ी क्यों बांध ले, नहीं या तो टूटी पड़ी है। बोले, तो सज्जनों, ये अंधविश्वास का चक्कर छोड़ो। आपने ये भजन सुना, तहे दिल से बार बार धन्यवाद।